तर ही दृश्य सध्या आपण पाहतोय राहुल गांधी हे दोन दिवसीय जम्मू काश्मीर दौऱ्यावर आणि त्याच दरम्यान राहुल गांधी हे आता मध्ये दाखल झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय पूंछ हा परिसर जेव्हा भारत पाकिस्तान यांच्यामध्ये युद्धसदृश स्थिती निर्माण होती त्याचवेळी या संपूर्ण पूंछ भागामध्ये मोठ्या प्रमाणात गोळीबार झाला होता हा अतिशय संवेदनशील भाग होता आणि त्याच भागात आता राहुल गांधी यांनी यांच्याकडून पाहणी केली जात असल्याचं सध्या पाहायला मिळत आहे तर राहुल गांधी हे जम्मू काश्मीर दौऱ्यावर आणि याच दरम्यान त्यांच्याकडून पूंछमध्ये ही पाहणी केली जाते ही थेट दृश्य आपण सध्या जम्मू काश्मीरच्या पूंछमधून पाहतोय राहुल गांधी हे पूंछमध्ये दाखल झाले आणि त्यांच्याकडून या संपूर्ण भागातली कारवाई केली जाते पाहणी केली जाते तर भारत पाकिस्तानमध्ये जेव्हा युद्धजन्य स्थिती निर्माण झाली होती युद्धजन्य सदृश परिस्थिती होती त्या दरम्यान पूंछ हा जम्मू काश्मीरमधला अतिशय संवेदनशील भाग होता ज्या ठिकाणी सर्वात जास्त नुकसान झालं होतं मोठ्या प्रमाणात गोळीबार करण्यात आला होता याच भागातल्या नागरिकांना देखील सुरक्षित स्थळी त्यावेळी हलवण्यात आलं होतं मोठ्या प्रमाणात या भागात नुकसानाची स्थिती पाहायला मिळाली होती आता याच भागामध्ये जेव्हा राहुल गांधी हे जम्मू काश्मीर दौऱ्यावर आहेत याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी निरंजन कुमार यांच्याकडून निरंजनजी राहुल गांधी अभि में पोहोच चुके आहेत क्या अधिक अपडेट जी देखिए राहुल गांधी अभी जम्मू कश्मीर के पुछ इलाके में पहुंच चुके हैं और वहां पर जो है वो पूरी डेलीगेशन के साथ गए हैं जहां पर पूछ इलाके में जो भारत और पाकिस्तान के बीच जब टेंशन हुआ था उस समय जो वहां पर जो लोग गा, घायल हो गए थे कुछ लोगों की डेथ हो गई थी तो उनके परिवारों से मिलेंगे उनके बारे में जानेंगे और ये भी जानने की कोशिश करेंगे की इस घटना के बाद जो है सरकार की तरफ से हो राज्य सरकार की तरफ से हो या केंद्र सरकार की तरफ से हो उनको क्या उचित मुआवजा मिला है या नहीं मिला है इसके बारे में जानने की कोशिश करेंगे साथ ही ये भी देखने की कोशिश करेंगे कि इस हमले में इन लोगों को कितना नुकसान हुआ है और इसकी नुकसान की भरपाई जो है सरकार कब तक करेगी जैसे तमाम सारे मुद्दे हैं उसको लेकर के राहुल गांधी पूरी डेलीगेशन के साथ गए हैं और वहां पर पुरुष में बहुत सारे लोग ऐसे हैं जो पीड़ित है उनसे मुलाकात करेंगे इससे पहले भी एक डेलीगेशन गया था जो ममता बनर्जी जो है पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री उन्होंने अपना एक डेलीगेशन भेजा था अपने सांसदों का वो भी दौरा करके आए हो और पीड़ितों से मिल करके वहाँ का जो सिचुएशन है उसके बारे में जानकर के वो यहाँ पर आए हैं अब जो है अगर सत्र जो है स्पेशल सत्र अगर बुलाया जाता है संसद का तो उसमें वो विपक्षी दल जो है प्रधानमंत्री से सरकार से सवाल करेंगे जी, जी। निरंजन जी शुक्रिया इस जानकारी के लिए एक राहुल गांधी पूंछ मध्य भागा करता है या पीड़ित कुटुंबां संवाद साधता है